नमस्कार। हम विनीत मिश्र अंकित एगो आ गई चुनाव ए पर एगो कविता बनौले बानी। अगर आप लोग के पसंद आई तो कमेंट करे, शेयर जरूर करब। आई हम सुनाओ तनी। आ गई चुनाव। चारू ओर चुनाव के होत बा इहे चर्चा। चारू ओर चुनाव के होत बा इहे चर्चा। देखल जाए भैया के भरता पर्चा। देखल जा ए भैया के भरता पर्चा। केहू घूमता प्रत्याशी के साथे आवास के लहार में। केहू घुरियाइल बाटे खाए पिए के बहार में। चमचा लोग तो खुशे बाणे खूबे होई खर्चा। देखल जाए भैया के भरता पर्चा। गांव गांव घर घर जाके आपन वोट बनावल जाता। केहू ना बेगाना बाटे सबके आस धरावल जाता। अब की बार प्रत्याशी लोग कहता, बुरा मत मानी सब है, हंसे खातिर कविता एगो लिखा गइल बा। अब की बार हमके जिताई इहे बाटे निवेदन। गोड़ पकड़ के हाथ जोड़ के करतानी अभिवादन। अगर हम कौनो पद पर हो जाई जमन कहब होई खर्चा। देखल जाए भैया के भरता पर्चा। और का केहू कहता, दूसरका जना प्रत्याशी फिर आ जाता रहे, कहता रहे केहू कहता नौकरी दिलवाई मनरेगा में गांव के सब जवानन के। आ केहू कहता वृद्धा पेंशन दिलवाई नया बूढ़ पुरानन के सबके दिवा दिहे। केहू कहता मस्जिद बनवाई मंदिर बनवाई हम दुर्गा काली माई के। गांव तोहार शहर बन जाई रोड बिजली और सफाई से। गांव में हम स्कूल बनवाई दूर न पड़ी जाए के। शिक्षा पहुँचे जन जन के इहे घर घर संदेश सुनावे के। कौनो माई बाप के ना लागी अब ज़्यादा खर्चा। देखल जाए भैया के भरता पर्चा। अंत में कहेब हम, सही कहेले अंकित ए कूटनीति में मत पड़ी। जितना जल्दी होखे रौरा अपनी रोजगार से नाता जोड़ी। सही सही ई बात सुनी अनपढ़ और गंवारे के। अगर ना समझनी ई राजनीति तो सड़के पड़ी निहारे के। सड़के पड़ी निहारे के। धन्यवाद, प्रणाम। अगर पसंद आइल हमारी लिखल कविता तो एकरा के शेयर जरूर करब। जय हिंद।